नमस्कार, जय जोहार। तो कैसे हो आप मन? आशा करत हूँ कि आप मन बढ़िया हो, स्वस्थ हो, मस्त हो। संगवारी, हमन भी एकदम स्वस्थ हो, मस्त हन। तो संगवारी हो, हमन अब आए हन गाँव, चारू के बर्थडे मनाबो करके। वो एकदम रहे वहे के कुछ भी जगह नहीं है संगवारी हो। तो देखो, आप मन ला दिखाहूँ कि माँ ह कैसे रथे और काम करथे, ओमन कैसे रथे तेला, और मतलब कैसे खाना वगैरह बनाथे तेला, एडजस्ट कर आप मन ला चलो दिखाहूँ। ये दे देखो, वो दे पूरा कपड़ा वपड़ा रखा है और ई लच्छा है और ई में रहिथे, वो अंदर में है तो हंसा संग में। तो ये देखो, ये लच्छा है संगवारी हो, देखो साड़ी मन ला घेरे है और एती बोरा वोरा मन ला करे हवय, सीट वीट ला छेक के अभी इमा माँ रहिथे और अंदर में पूरा सामान रखा है, एती घर बनत हवय। एती देखो, दे। ये तो पूरा सामान बगरे है झोपड़पट्टी में। आज मनात एकर बर्थडे, झोपड़ी वाला घर। चला हंसा कछु कहिहा, चला हंसा कछु कहिहा। ओ चल, होती, होती, होती। आगे। ऐसा है। अरे जगह सोथे माँ हा, ये मन सोथे। बलून पूरा फूले हे। अब देखो चारू ला। एती चारू। एती। आई है। देखो, तो पूरा सामान मन रखा है साइड में। दे, बोरा वोरा में बांध बांध के रखे हो, हमारा अलमारी। तो ऐसे, और ये देखो, कुछ यहाँ पे है इंडक्शन खाना बना के, और साइड है गैस, तो इमा बनाथे ये जगह रख के। और नीचे एकदम ढेला पथरा है, तो रेंगत नहीं बने। और चारू है जगह उतरहूँ कहिथे, चारू में संगवारी वो नीचे में उतर के खेलहूँ कथे, लेकिन नीचे में बनबे नहीं करे, उतरत काबे एकदम से पथरा वथरा है, ढेला वेला सब हावे, ईटा उटा कूटा मन बनबे नहीं करे, तब उतरिहा कथे और रोथे। दोपहर के एकदम से बहुत ज़्यादा गर्मी लागथे। रात के तो थोड़ा ठीक लागथे, लेकिन दोपहर के बहुत गर्मी है, पूरा हालत खराब है गर्मी में। देख, कूलर है चालू करथे छोटे से, और बड़े कूलर हो साइड में रखा है, छोटे कूलर ला चालू करके सोथे। एहन संगवारी हमन काम करथे, ओमन खाना बनाथे। अउ ये जगह भी ये देख चूल्हा बना है, ये देख, ये चूल्हा म बनाथे संगवारी हो। तो कुछ इस प्रकार से हवय, अभी चलत हवय। मतलब अभी तो एकदम एडजस्ट करे ल पड़थे सब चीज ला, है ना, काबर कि बनवाई नहीं कुछु चीज ह। अउ चारू हमन रथेन त तो अउ नहीं बनथे संगवारी हो, काबर कि हमन एडजस्ट कर लेथेन, लेकिन छोटे से लइका है ना, तो एडजस्ट करत नहीं बने। रोथे, वो नीचे उतरिहा ऐसे करके, तो माँ हर हे अकेला तो एडजस्ट कर लेथे। बस कुछ महीना अउ लागे संगवारी हो, ओकर बाद नहीं लागे, कम से कम रहे बर छत बन जाही, अउ प्लस्तर वस्तर नहीं करवाबो तब चलही, उसनेच करके रही माँ हा, अउ हमन भी रहबो अभी का। तो चलो आप मन ब्लॉग में बने रहो। काम हो गया है, घर में दे कुरकुरे छाने हन, ये खात हूँ। घर में बनाए वाला कुरकुरे हरे, तो मतलब हम नहीं बनाए हन, कोई और बनाए, माँ लाए कहीं से, घर से बनाए वाला है। तो ये देखो, ये खात हन बैठ के, मैं अकेला खात हूँ, माँ और चारू कहाँ घूमे गए हैं। ओके संगवारी हो, और देखो इतना सारा कुरकुरे, अरे ये है ना, वहाँ मिलथे रायगढ़ के पास एक तो गाँव है कोड़ातरई, वहीं से माँ लाए है रायगढ़ के दिस। तो मैं अभी छाने हवा, अभी माँ मसाला भी रुका, मतलब दिखा। ये दे, देख सकते हो, ये दे, ये थोड़ा सा छींचा। अब एला ना छनाए नहीं है, मतलब पूरा छान के तेल में खाए ला पड़थे। तुरंत छानो, मसाला डालो, खाते लो, वैसी टाइप के है। और टेस्ट एकदम सेम कुरकुरे टेस्ट आता है। एक दो, पर बांध देथों ताकि हवा मत लगे ऐसे करके, काबर कि फिर सीला जाही। फर्स्ट बार एकर टेस्ट करत हूँ। मस्त हे संगवारी, एकदम परफेक्ट, मस्त लागे हे। सेम कुरकुरे टाइप के लागे हे। अउ तो कई दिन के छनाए रथे, पैकेट में बंधाए रथे, जो कुरकुरे रथे ना, लेकिन एला मस्त छानो, मसाला छींचा, ओकर बाद खाते रहा। ये कहाँ के बता? ये कोड़ातरी के, बस कोड़ातरी में ही बनथे, वही मिलथे। हाँ।